नमस्ते। अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुं'दा मता-मता मल्हार करनी आं। एह् लाका दिक्खा दे तुस? सांबे दा ग्राईं लाका, बड़ा गै शैल लाका। आएओ कदें तुस बी। में तुसें इक गल्ल सनाना चाह्न्नीं कि पिच्छे जेही साढ़े एक्स चीफ मिनिस्टर उमर अब्दुल्ला ने इक ट्वीट कीता हा। उ'नें उस ट्वीट च लिखेआ हा कि फिरन लाइयै दफ्तर जाना कोई माड़ी गल्ल निं ऐ। किन्ने सैंसिटिव न कि फिरन ताईं अगले बंदे ने ट्वीट करी ओड़ेआ। में एह् आखना चाह्न्नीं कि इ'यां ते लद्दाख च बी बड़ी ठंड ऐ, तां ते फिर उ'नें बी अपने कपड़े पाइयै जाना चाहिदा। पर मेरे स्हाब कन्नै जेल्लै इक दफ्तर च तुसें कम्म करदे ओ, इक प्रोफेशनल इन्वायरनमेंट होना चाहिदा। जि'यां में कोट पाए दा, मेरे कन्नै कम्म करने आह्ले बी कोट गै पांदे न। तुस आपें सोचो, इक दफ्तर च इक डोगरा, कश्मीरी, लद्दाखी जे कट्ठे होइयै जे ओह् अपने-अपने स्हाब दे कपड़े पाई आनगे, ते कनेह् गै लग्गनगे ओह्? डोगरा संगठन, डोगरा स्वाभिमान संगठन आह्ले साढ़े बड़ियां गल्लां करदे न डोगरेआं दी। क्या ओह् बी कदें इन्ने गै सैंसिटिव होगे अपने कपड़ेआं ताईं, अपनी सुत्थन, कुर्ते ते नैंतियां ताईं ओह् बी कदें ट्वीट करनगे? सिद्धी लकीर च जांदे-जांदे इक सिद्धा सवाल पुच्छनी आं, क्या आने आह्ले चुनाव च फिरन ते निं कोई मुद्दा बनी जाग?